નમસ્કાર વિદ્યાર્થી મિત્રો સારથી સપોર્ટ યુટ્યુબ ચેનલ પર આ તમામ મિત્રોનું હાર્દિક સ્વાગત છે તો આજના વિડીયોની અંદર ધોરણ બાર હિન્દી વિષયના પાંચ માર્ક્સના આઈ એમપી ક્વેશન બે માર્કના આઈએમપી પ્રશ્નો એક માર્કના આઈએમપી પ્રશ્નો અને અગત્યના નિબંધ આ એક જ વિડીયોની અંદર સંપૂર્ણ હિન્દીનું મોસ્ટ ઓફ આઈએમપી પ્રશ્નો આપણે કવર કરવાના છે તો સૌથી પહેલાં આપણે પાંચ માર્ક્સના જે અગત્યના પ્રશ્નો છે પાંચ માર્ક્સના અગત્યના પ્રશ્નો જોઈ લઈએ એના પછી બે માર્ક્સના એક માર્ક્સના અને અગત્યના નિબંધો આ રીતે જોવાનું થશે पहला क्वेश्चन है सोमाबुआ का चरित्र लिखिए। लिखिये बीजो क्वेश्चन है पंडित अलोकुद्दीन ने वंशीधर को अपनी जायदाद का स्थायी मैनेजर क्यों नियुक्त किया तीजो क्वेश्चन सोमाबुआ की पारिवारिक समस्या क्या थी चौथो क्वेश्चन घर बेचने से माँ को क्यों दुख हो रहा था एना पांचवा क्वेश्चन है गांव का पुस्तनी घर बेचने से पहले लेखक के मन में क्या क्या विचार आए छठो क्वेश्चन है सिक्रम का टिकट रद्द होने का क्या रहस्य था एना बजी क्वेश्चन क्वेश्चन वजीर अली एक झाबाज सिपाही था इस विधान को स्पष्ट कीजिए आठवों क्वेश्चन है वजीर अली ने कंपनी वकील की हत्या क्यों की नौमो क्वेश्चन लेखक के जन्मदिन की योजना अधूरी क्यों रह गई दसवों क्वेश्चन जन्मदिन के बारे में लेखक के विचार स्पष्ट कीजिए अग्नवा क्वेश्चन मेरे राम का मुकुट भीग रहा है ऐसा लेखक क्यों कहते हैं बारह क्वेश्चन विद्या विद्याचतुर ने मनोहरपुरी का क्यों किया? मनोहर में कृष्ण द्वारा होली खेलने का वर्णन कीजिए चौदमा क्वेश्चन कृष्ण के वियोग में गोपिया किस प्रकार स्वाग रचेगी कैसे त्यारंद्रवा क्वेश्चन बालक भरत बालक भरत की निर्भीता का वर्णन अपने शब्दों में लिखिए सोलहों क्वेश्चन कवि सोए हुए साथियों को तड़पती हुई गजल क्यों सुनाना चाहते है सत्तरव क्वेश्चन मधुकट और मनुष्य जीवन में क्या समानता पाई जाती है अठारह क्वेश्चन कवि कुसुम के प्रतीक द्वारा क्या संदेश देना चाहता है <coughs> उगनीसव क्वेश्चन सफलता और अमरत्व के बारे में युद्धिस्थिर के विचार स्विस्तार लिखिए क्वेश्चन युद्ध के परिणाम से जन्म लेने वाली परिस्थिति पर अपने विचार स्पष्ट कीजिए बेरंग जिट्टी में लिखे हुए दर्द का वर्णन कीजिए अथवा तो भावार्थ स्पष्ट कीजिए कोई रीते प्रश्न पूछा सके बाईसव क्वेश्चन से दीदी को दिए गए एक एक रूपये की क्या विशेषता है ત્રેવીસમો ક્વેશ્ચન રેડિયમ કી ઉપયોગિતા કે બાર લીખીએ અને છેલ્લો લાસ્ટ ક્વેશ્ચન છે કેલેન્ડર કવિતા કા કેન્દ્રીય ભાવ સ્પષ્ટ કીજે તો આટલા પ્રશ્નો છે એ તમને હિન્દી વિષયની અંદર પાંચ માર્ક્સની અંદર પૂછાઈ શકે એવા પ્રશ્નો છે જે તમને તૈયાર કરવાના રહેશે એના પછી આપણે અગત્યના બે માર્કના ક્વેશ્ચનની વાત કરીએ તો બે માર્કના ક્વેશ્ચનની અંદર પહેલો જ ક્વેશ્ચન છે કે ભાઈ વંશીધર રાજકો જમુ જમુના નદી પર क्यों गए एना पसी से वंशीधर की अदालत में क्यों हार हुई सोमा बुआ पिछले 20 सालों से 20 सालों से कैसा जीवन जीती थी लेखक ने पुराना घर बेच देने का विचार क्यों किया चार्ल्स टाउन से जोहनिस बर्ग कैसे पहुंचा जाता है पारस पत्थर का कार्य एक विशेषता के कार्य एवं विशेषता क्या है कांव पर रेडियम किस प्रकार उपयोगी होता है सुभाष बाबू के लिए रहस्य क्या था आठवा प्रश्न है लेखक अपना जन्मदिन क्यों छिपाता है संतान को लेखक आ, संतान को लेकर लेखक को क्या प्रतीति नहीं होती लेखक को रात दिन नींद क्यों नहीं आती नदियों और सरोवर को देखकर नदियों और सरोवर को देखना क्यों दूरस्थ हो गया बारहवों क्वेश्चन है सूर्यसंग ने राणा खाचर के प्रति श्रद्धा किन शब्दों में प्रकट की बारहवें क्वेश्चन से कृष्ण कैसे होली खेल रहे हैं गोपिया कृष्ण की बांसुरी को अपने होठों पर क्यों नहीं रखना चाहती गोपिया कृष्ण को कौन सा स्वाग रचती है अः प्रश्न। क्वेश्चन बालक ने क्रोधित सिंहनी से क्या कहा एना पक्ष सत्तरवा क्वेश्चन से हंस किस आ, किस से उबरकर शीतलता प्राप्त करने हिमालय पर आते हैं सिंहणी क्यों गरजने लगी उसव क्वेश्चन आदमी को झुंझुना जुन कहने का क्या तात्पर्य है युधिष्ठिर ने वस्तुओं से हीन होने का क्या अर्थ बताया है एक क्वेश्चन चिट्ठियों में क्या काप रहा है बाईसवा क्वेश्चन बेरंग बेनाम चिट्ठी किसे कहते हैं त्रेवीसवा क्वेश्चन कवि को अपनी दीदी पर कवि को अपनी दीदी घर की नींव की ईट के समान क्यों लगती है चौबीसवा क्वेश्चन है दिन छिपाने पर कवि किसका इंतजार करता है क्यों बादल को घिरते देखा है कविता में कवि ने किरणों और शिखरों को कैसा बताया है છવ્વીસમો ક્વેશ્ચન છે સિતારે કે રૂપ સિતારે કે રૂપક છે કવિ ક્યાં સમજાના ચાહતે હે આટલા પ્રશ્નો હતા એ બબે માર્કના હતા હવે જે ક્વેશ્ચન તમને આપેલા છે એ પરીક્ષાની અંદર એક માર્કની અંદર પૂછાઈ શકે એવા છે વંશીધરને પુલ પર ક્યાં દેખા સોમાબુઆ કે બેટે કા નામ ક્યાં થા સોમાબુવા કી છોટી સી ડિબિયામય કેટને રૂપિયે છે ચોથો ક્વેશ્ચન गाँव का पुस्तनी घर बंद क्यों रहता था पांचवा क्वेश्चन रेडियम कहाँ नहीं रखना चाहिए रेडियम कहाँ नहीं रखना चाहता रहना नहीं चाहता सुभाष बाबू युद्ध को क्या समझते थे सुभाष बाबू अज्ञात लोगों के यात्री में से किसी लोग के यात्री हो गए किस लोग के यात्री हो गए लेखक क्या भूलना चाहता है ऐना कुर्सी पर पड़े पड़े सोचते सोचते कितने बज गए मेरे राम का मुकुट भीग रहा है गद्य में मिश्र जी ने किस भाव की प्रस्तुति की है पंडित अलोकुद्दीन को किसने हिरासत में लिया गांधी जी ने किसे अन्याय माना है तेरहवा क्वेश्चन कंपनी का क्या हुक्म था चौदहवा क्वेश्चन मीरा को किसने आने के लिए कहा है पंद्रहवा क्वेश्चन कृष्ण कृष्ण किस राग में गीत गा रहे हैं सोलहवा क्वेश्चन गोपिया कृष्ण की मुरली को क्या सम्मति है सत्तरवा क्वेश्चन कृष्णा गली में किसकी कृष्णा गले में किसकी माला पहनते हैं अठारहवा क्वेश्चन बालक भरत के माता पिता कौन थे उगनीसवा क्वेश्चन बालक का लालन पालन कहाँ हुआ था बीसवा क्वेश्चन कवि ने कमल को किस रंग की बताया है कवि ने कमल को किस रंग के बताया है त्यारीसवा क्वेश्चन है हम मानसरोवर में कमलों के ऊपर क्या गिरने से चित्र मनमोहक लगता है दरख्तों के तने कैसे हैं? तारों के टूटने पर अंबर क्या नहीं करता? कैलेंडर कहाँ लगा है त्यार बाद सीपी बनकर कवि क्या रहना चाहते हैं? मधुकट किसका प्रतीक है शिलालेख पर क्या लिखा है आटला क्वेश्चन है तमने એક માર્કની અંદર પૂછાઈ શકે એવા છે ત્યાર પછી અગત્યના નિબંધની વાત કરીએ તો અગત્યના નિબંધની અંદર પહેલો જ ક્વેશ્ચન છે યુવા ઓર ખેલકૂદ ત્યારબાદ બીજો છે પ્રિય તહેવાર હોલી હમણાં હોલી આવે છે તો હોળી વિશે પૂછાઈ શકે કોરોનાને બદલા અમારા જીવન મેરા પ્રિય હિન્દી લેખક કલમ કે આત્મકથા આત્મનિર્ભર ભારત પ્રદૂષણ એક વિકટ સમસ્યા મોબાઈલ દૂષણ યા બાળ કે દ્રશ્ય અને છેલ્લો ક્વેશ્ચન છે દેશ કે પ્રતિ યુવાઓ કા કર્તવ્ય તો આ દસ જેટલા અગત્યના નિબંધ છે જે તમને હિન્દી વિષયની અંદર પરીક્ષામાં પૂછાઈ શકે એવા છે આ વિડીયોની અંદર આપણે પાંચ માર્ક્સના બે માર્કના એક માર્કના અને અગત્યના નિબંધ આટલી આઈ એમપી વસ્તુ હિન્દી વિષયની જોઈ જો વિડીયો પસંદ આવ્યો હોય તો લાઇક કરી દેજો ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરવાની બાકી હોય તો સબસ્ક્રાઈબ કરી દેજો મળીએ છીએ એ નવા વિડીયો સાથે જય હિન્દ જય ભારત